आज री कहावत है, करंता सो भोगंता, खोदंता सो पड़ंता। जो जैड़ो करे है, उणने वैड़ो ईज फळ भोगणो पड़े है। जो दूजां रे सारू खाई खोदे है, वो खुद उणमें हेठो पड़ने मौत रे आगोश में समा जा सके है। आ कहावतां है कि करंता सो भोगंता, खोदंता सो पड़ंता। लोक मानस में और लोक साहित्य में इण कहावत रो खुलासो कीं इण भांत मिले आपां ने कि किणी रियासत री बात है, बहुत पुराणे जमाने री। बादशाह रो वजीर जो हो, वो भेष बदळ नगर में घूम रियो हो एक दिन। तो उणने एक छोरो खाडो खोदतो मिलियो, कच्ची उम्र रो छोरो हो। तो वजीर उणने खाडो खोदण रो कारण पूछ्यो। तो वो छोरो बोलियो कि थाने कांई है इणूं मतलब, जो करी सो भरी, जो खोदेला सो पड़ेला। वजीर ने वो छोरो कीं होनहार दिखाई दियो, इण वास्ते वे आपरे साथे उणने घरे ले आया। अब उण वजीर रे खुद रे भी उणी उम्र रो एक छोरो और हो। अब जो उण छोरे ने लेन आयो वो रास्ते रे मांयूं वजीर उणने खूब पढ़ायो लिखायो, दोनां में कोई फर्क नीं समझियो। खुद वजीर रे भी जो छोरो हो, उणरी भी उती ही देखभाल वेती जिती इण छोरे री। इण छोरे री तुलना में वजीर रो जो छोरो हो, वो थोड़ो अधगावड़ो हो, मंद बुद्धि रो हो, दिमाग इतो तेज नीं चालतो हो। तो वजीर ने ईसको तो वेणो ही हो, जलन वेणी ही। तो वो एक षड्यंत्र रचियो कि किणी भांत इण छोरे ने मरवाई नाखे, ताकि वो जे मैं इतो घणो पढ़ लिख गयो, तो म्हारे छोरे ने तो ओ कदेई फंफेड़ ने संपत्ति माथे अधिकार कर लेई। तो आ सोच ने एक जल्लाद ने वो सुपारी दी। अब सुपारी तो आज री टाइम में वे, उण बखत तो वे सके है कि षड्यंत्र में वो शामिल हो, एक जल्लाद हो उणी रियासत रो। उणने कह्यो कि मैं थोड़ी जेज पछे थारे कने एक छोरे ने मेलूंला, तो उणने थूं काम तमाम कर दीजे। तो जल्लाद समझ गयो, तो आपरे घरे बैठो बाट जोवतो। वो उण छोरे ने कह्यो कि भाई, एड़ो है कि फलाणी ठोड़ माथे एक शख्स है, उणने जाने ओ कागद दे आ। तो वो जिणने रस्ते मांयूं उठान लायो हो वजीर, वो छोरो उण कागद ने बहुत संभाळ ने जावण लाग्यो। तो रस्ते रे मांयने वजीर रो छोरो कीं जुआरियां रे भेळो बैठो जुआ रमतो हो। वो जुआरी पूछ्यो उण छोरे ने के सिद जावे? कि आपरा पिताजी मने एक काम भळायो है, वो करने आऊं। उणरे कहता कांई जची कि ला ओ कागद मने दे, हूं ओ काम करने आऊं, आज शाबाशी मैं लेणी चाहूं हूं म्हारे पिताजी री, थूं अठे ऊभो रह। वो उठे ऊभो रियो, बाट जोवो करियो, गयो उण जल्लाद रे घरे। ज्यों ही वो मांयने कदम धरियो और वो आगलो उणरो काम तमाम कर दियो, माथो धड़ूं न्यारो कर दियो। खासी जेज बाट जोयां पछे भी वो नीं आयो, तो वजीर देख्यो कांई वियो, लारे कीं सार संभाळ तो करूं, क्योंकि उणने तो मन में वो खटको हो ईज कि मैं जिण काम वास्ते छोरे ने मेलियो, उणरो काम तमाम वे गयो वेला। पण ज्यों ही वो रस्ते रे मांय जावण लागो वजीर, उणने वो छोरो निंगे आयो और खुद रो छोरो उठे नदारद हो। जिण घड़ी वजीर ने इण पूरी घटनाक्रम रो पतो चालियो, तो उणरे जबान माथूं एक बोल निकळियो, करंता सो भोगंता, खोदंता सो पड़ंता, करे सो भरे, खोदे सो पड़े।